जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हँव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ आज हरे दिवाली, तो आप सब जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई, जौहा जौहा बधाई दिवाली के। तो संगवारी हो, शाम हो चुके हे, मैं तैयार हो चुके हँव। मैं एकर सेती पहली से तैयार होए हँव, काबर कि हमर मोहल्ला में लक्ष्मी माता बैठारे हे, त ओकर पूजा करना हे, पूजा में बैठना हे, तेकर सेती मैं ह पीला साड़ी पहिन के तैयार हो चुके हवँव। आप मन ल दिखावत हँव कि मैं ह रंगोली बनाए हँव, त एला। त संगवारी हो, देख सकत हो मोर रंगोली ला, अभी अउ बनना बाकी हवय, अतने ल बना के छोड़े हँव। अउ एदे मोर कलर मन ह बिखरे हवय, एदे दिया। संगवारी हो, चलो आगे बाद में मिलथँव मैं ह। तो जेन चैनल ला सब्सक्राइब नइ करे होही, तेन जल्दी से सब्सक्राइब कर दव, वीडियो ला लाइक करव, तो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, ये भी रेडी हो चुके हे पीला पीला पहिन के। तो पूजा हे ना, लक्ष्मी के पूजा हे संगवारी हो, हमर मोहल्ला में बैठारे हन। अब तो आप मन ला दिवाली के बधाई नहीं देत? आप मन ला संगवारी हो, सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई, आप मन के परिवार ला भी हैप्पी दिवाली अउ शुभ दिवाली। शुभ दीपावली। तो चलो संगवारी हो, हाँ। मिलथन ब्रेक के बाद। दीदी तको आ गे हे बुलाए ले। तो चलो। लक्ष्मी पूजा हे तब जोड़ा बैठे ल लागथे, त हमन बैठबो संगवारी हो। हाँ। अपन देख सकत ह संगवारी हो, त हमन ह लक्ष्मी बैठही तेन जगह पहुंच चुके हन और लइका मन ह फूल पारत हे। ओती बोर चलत हे संगवारी हो, एती डीजे उजे सब के व्यवस्था हे। एदे समिति के आदमी मन चघे, ओती समिति के अध्यक्ष चघत हे अमन कश्यप ह। अउ एती महाराज भी आ गे हे संगवारी हो, त आप मन देख सकत ह। आप मन ल मूर्ति ला भी दिखाबो संगवारी हो। एती श्रेया भी तैयार होके खड़े हे, एती साथ में आए हन। ये तो दिखा दे थोड़ा सा। ये तो आप मन देखत हो संगवारी हो, लइका मन ह। संगवारी हो, महाराज जी बैठ चुके हे, कठिया के महाराज हरे, है ना महाराज? हाँ, पूरा हमर गांव काम करथे, हमर गांव में। हाँ, हमर गांव में ये महाराज आथे। अभी पूजा थोकन में चालू होही। लक्ष्मी मैया। कुछ इस तरीका से होवत हे पूजा। एती लक्ष्मी माता बैठे हे, पूजा करे के बाद चेहरा खुलही अउ एमे बैठही, और ये में ऐसे। हाँ। छोटे छोटे कांटे भी कहाँ करते हैं आप? ओम एक झन के अउ लागही। अभी सात लगही, कतका लगही महाराज? हैं? सात। हाँ, हो गया। ठीक। बोल लक्ष्मी माता की जय, जय। एक झन के साथ लगा दी। मल्लिकादि सुगंधिनी मल्लार्पणार्थं पूजार्थं पुष्पं समर्पयामि। जय माता, ऐसे के दे। तो संगवारी हो, पूजा पाठ हो चुके हवे, लक्ष्मी माता बैठ चुके हे, तो हमन ह जाथन घर के पूजा पाठ करे बर। तो मिलथन घर में सीधा, तब तक ले ब्लॉग में बने रहो आप मन ह। के घर जगाजग हो गे हे, सबके घर दिया जले हे, देख सकत हो आप मन ह। सिया का करत हे ता? त्योहार शांतिपूर्वक से मनावा, त्योहार ला बढ़िया शांतिपूर्वक मनावा। हमर घर धुआं उड़त दो लाइट से। ओ, हाइड्रोजन बुझी। हाँ, हमर रंगोली आज बनाए नहीं हो आज। घर में। हाँ, घर में। हमर घर के लाइट नहीं दिखा। हाँ। तो संगवारी हो, जगाजग। ये ऐसे देखा जाथे, ये देख, कतका अच्छा दिखत हे। हाँ, लेते दिखा देता। ये देख सकत हव संगवारी हो। जोर से बोल, ये। देख सकत हव संगवारी हो, हमर घर के कारीगर ला। स्टील बाल्टी ला का पानी का। भैया बना हे ला, सजा हे। ओकर बाद ओती ल देख ले संगवारी हो। ये भगवान कुरिया हे संगवारी हो, एला आप मन ला बाद में दिखाऊँ। हमर घर के लाइट ला देखू संगवारी हो आप मन। तगड़ा लाइट लगे हे संगवारी हो। देख गमला मन एक नंबर दिखत हे। एती गाड़ी हे बा, एती रंगोली बने हे संगवारी हो, जे चमकत हे। हमर घर के लाइटे वइसने हे तगड़ा, बहुत बड़े वाला। ये दे ऊपर में गार्डन टाइप के बने हे, तेन मन देख सकथो संगवारी हो। एती श्रेया रंगोली बनाए हे दे, सब रंगोली मन ये दे। फिनिशिंग अभी आधा नहीं होय संगवारी हो, पूजा बलई तब पूजा करे चल दे रहे थे, आते साथ बिचारी फेर भिड़त हे। तो मिलथन बाद में संगवारी हो। संगवारी हो, दिया बारे ला चुके, सुरहुत्ती दिया हमर दीपांशु हा, घर के सदस्य। त तुमन आटा वाला नहीं बारा? हाँ, चल ठीक है, घरे घर में बारत होही कहूँ नहीं। चल ठीक है। तो संगवारी हो, थोड़ा से रंगोली पूरा करे हव, अब ना गाड़ी मन के पूजा करे ले जाथन। चल, तन आके कपड़ा पहनबो। चलो। ओ, यहाँ हो। जेसीबी होगा। तो हमन निकल चुके हैं संगवारी हो, हमर कार और जेसीबी पूजा करे बर। ये ले जात हन, आप मन देख सकते हो, श्रेया। गाड़ी मन ये दे। और हमर गाड़ी मन दू ठन मन ये दे, ये जगह है। मैं और श्रेया और बनवारी तीनों कोई जात हन। तो हमन जात हन संगवारी हो, और ये दे हमर कार एकदम धोवा उवा के जबरदस्त खड़े हे संगवारी हो। अब पूजा करबो, एकर पहली जेसीबी करबो संगवारी हो। लाइट नहीं है ना, जला ले ना लाइट ला। चलो जेसीबी के पहली करबो, एक जगह खड़ा करना है प्लीज। तो कहाँ जेसीबी है? कति जेसीबी ये दे जेसीबी है। यार। देखत नहीं रहे, वैसे रखे एक के जगह है संगवारी हो, ये दे कार खड़े है, कार में काबर वो घर में थोड़ा दूर पड़थे, तो कार में वो घर में जाबो पूजा करे बर, तेकर सेती थोड़ा जेसीबी एती खड़े है दे, थोड़ा अंधेला में। ये देती खड़े है संगवारी हो, ये दे बनवारी पानी लेके आगे। ये दे गाड़ी धोवा हुआ के एकदम टनाटन खड़े हैं। थोड़ा ऊपर से। तो बनवारी थोड़ा। वो पार ले आई थी कार से। चल नहीं। चल। ये दे आ गए संगवारी हो, इसी भी जगह। काय नहीं। देखो संगवारी हो, पूजा करे बर तैयारी हो चुके हैं। पूजा करबो ऐसे लेके। अरे यार, दूसरा कार में नहीं जलाओ, इही में जला दे, उही में जला दे। देखा संगवारी हो, अब आरती ला जलावत हे, पूजा करबो कहिके। चाचा चाची असोरी, पूजा करबो। चप्पल ला निकाल। गाड़ी के, मशीन के, ये दे मशीन खड़े हे। एक ठन ऊपर में बनावत हे, आखिर में मोला देख। ये देख के आगे, ठीक है। हो गया? हो गया ना, खत्म किया। अच्छा से कर दे। या। नहीं भरी। और कुछ नहीं है बनवाने का ऑर्डर रहता है। या। चल ठीक है। देखो संगवारी, तो संगवारी हो, गाड़ी के पूजा कर डरेन, अब जाथन घर। तो चलो घर। तो संगवारी हो, हमर घर सबसे छोटे मेहमान आए दिया जलाए बर, चिंटू। दिखा दे। चिंटू तिल्दा से आज ना चिंटू। हाँ। चिंटू, आ, चला बता, मोर पैसा मिलिस कि बता दे, दिखा दे, दिखा दे। दिखा, मोला दे तोर पैसा ला। दे दे, चल। तिल्दा से आए हों कहि दे ना रे। तिल्दा है, सर्दी पकड़ा जैसे लगा। चलो, अब कपड़ा चेंज करबो। चलो। अउ के ठो सिरहुतिया हे, आ दे। चल, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, 9, 10, 11, 12, 13। 13 सिरहुतिया हे अभी संगवारी हो। अभी अब्बड़ झन आने वाला हे। तो चलो मिलता हूँ कपड़ा बदल के। ठीक है, दे दे माँ। यहाँ दो नोनी मन आवत हे। देखथन एकर थाली में का का हे, अब्बड़ अकन चॉकलेट। एती ल देखा वही सब के। ठीक। तो संगवारी हो, हो चुके हों मैं ह तैयार दिवाली के साड़ी ला पहिन के। तो कइसे लगत कमेंट करके बताओ। तो थोकन एक फोटो वोटो खींच लेथन संगवारी हो। त संगवारी हो, देख सकत हव, हमन ह लक्ष्मी भगवान ला कइसे स्थापना करे हवन पूजा करे बर, अउ साइड में रखे हन दाई बाबा के फोटो। अउ ए जगह सबसे पहले करत हे पापा ह पूजा, काबर कि सबसे बड़े वही हरय, तेकर सेती। आज खजली नाच डरे हो। अच्छा, अउ कोन चघाही त? कोनो बने आज तो बलाए नहीं, हम एती आ गए। हम उही ल देखत रही, दादा, हम कैसे नहीं आते। अगरबत्ती कहाँ, अगरबत्ती? वो दे दे चाचा। पापा के बाद करत हे माँ ह पूजा। मोर ख्याल से तो एमन ल जोड़ी जोड़ी करना रिहिस हे, लेकिन नइ करिस, अलग अलग करिस हे। खैर, माँ पापा के इच्छा, ओमन जइसे पूजा करना चाही, कर सकथे। ओकर बाद करे थे बड़े भैया ह पूजा, तो अपन घर से यहीं आए रहिस संगवारी हो पूजा करे बर, हर साल इसने आथे। ओकर बाद दीदी पूजा करत हे, फिर हमन ह हमर घर के पूजा ल करके जाबो भैया दीदी के घर। ओकर बाद हमन ह पूजा करत हन संगवारी हो, देख सकत हव। ओकर बाद ए जगह करत हे दीपांशु ह पूजा। ओ, खुश रहो सब। त संगवारी हो, हमर घर के दिवाली पूजा होगे। अउ दीदी भैया मन आहे, दीपांशु आहे पूजा करे बर। अउ भैया ह प्रसाद बांटत हवे, पूजा होगे त मोला हिला दे दे भैया। तो अब भैया के घर पूजा करे ले जाबो संगवारी हो, तो मिलथन बाद में। चलो, बाहर में बांध देता हूँ। संगवारी हो, अभी गाड़ी में माला पहिनाही, गाड़ी ला माला पहिनाही, तो जावत हन बाहर बाइक मन ला। तो ये दे, पूजा कराओ नहीं। संगवारी हो, अभी हमन जात हन ओ घर पूजा करे बर। ये ला थोड़ा जोर से लगा दो। बैठ गए हे बर कार में। फूल अउ लांडन बेटा तो चाची चाचा मन बजा। और पिछवा देखे मन बाय। कब मिलिस हे? अब चाची घर में रखे त एकदम कैद। त संगवारी हो, हमन ह दीदी घर आ गे हन पूजा करे बर। अउ आप मन ल बोले रहे हो ना कि हमर घर कछुआ मिलथे कहिके, तो देख सकत हो मिले हे इस बार भी, ये दे। अउ पूजा हो हेबे। तो